এগিয়ে আয় তো, তুই এই ফাঁকটায় আয়, পারবি উঠে আসতে? ওটার ক্ষমতা নেই বাবা। উপর করো, লেখে आओ बाबा, लेके आओ लेके आओ, ऊपर करो, ऊपर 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 करो बाबा। बाबा तेरे पास जो बैठा हुआ है बाबा, जय भोलेनाथ, हर हर महादेव, हर हर महादेव, जय शिव शंभु शिव शंभु शिव शंभु, जय बाबा। बाबा ऊपर करो, लेके आओ, घर से लेके आओ, ऊपर करो, ऊपर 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 मस्तक पे लेके आओ। दाঁড়া, এখানে নিয়ে আসবো তারপরে। ऊपर करो, लेके आओ, ओंकड़े कलकना मोंकड़े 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 कलकना ओंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंगा मनुमतन ओंगा मनुमतन ओंगाम बागेश्वराय बिरबिरा ओम पाठ सात तारा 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 तारा, जय माता तारा, जय तारा, जय वाम, जय तारा, ओंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना ओंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना ओंकड़े कलकना मोंकड़े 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 कलकना ओंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना ओंगा मनुमतन ओंगाम बागेश्वराय बिरबिरा ओम पाठ सात तारा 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 तारा, जय माता तारा, जय तारा, जय वाम, जय तारा, ओंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना। बाबा गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो बाबा। जय बालाजी बाबा, जय बागेश्वर बाबा, जय सन्यासी बाबा, जय सेनापति बाबा, जय बाबा बजरंगबली, हर हर महादेव, जय शिव शंभु शिव शंभु शिव शंभु। बाबा गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो, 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 गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो बाबा। जय बालाजी बाबा। बाबा गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो, गले पे फांस लगाओ, पिच की तरफ खींचो, ओंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना मोंकड़े कलकना ओंगा मनुमतन ओंगाम बागेश्वराय बिरबिरा ओम पाठ सात तारा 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 तारा, जय माता तारा, जय तारा, जय वाम, जय जय भोलेनाथ, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, जय शिव शंभु शिव शंभु शिव शंभु। बाबा ऊपर करो, लेके आओ, चौक बंद कर बाबा, लेके आओ, पूरा पूरी खेल के खोल के झटका मार के लेके आओ बाबा। घर में जो प्रेत घूम रहा है बाबा, सबको कैद करो, एक साथ कैद करो, एक साथ मस्तक पे लेके आओ। ऊपर करो, ऊपर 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 करो, ऊपर करो, ऊपर करो, ऊपर करो, ऊपर करो, ऊपर करो, ऊपर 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 खेल के खोल के लेके आओ, खेल के खोल के लेके आओ, खेल के खोल के लेके आओ, झटका मार के बाबा तीव्र गति से लेके आओ, तीव्र गति से लेके आओ, तीव्र गति से लेके आओ, लेके आओ, तीव्र गति से लेके आओ बाबा, मस्तक पे लेके आओ बाबा, मारते लेके आओ शैतान को, छोड़ना मत बाबा, शैतान जा जा है अभी, उसको लेके आओ ऊपर को। মরেছিলি কিভাবে তুই? অ্যাক্সিডেন্ট হয়ে মরেছিলি? কোথায় অ্যাক্সিডেন্ট হয়েছিল বাবা? তো তুই তো ভালো ছিলি যখন ছিলি। কিভাবে হয়েছিল বাবা? ব্যাংকে? কোন রাস্তায় অ্যাক্সিডেন্ট হয়েছিল বাবা তোর? ব্যাংকের ভেতরে। ব্যাংকের ভেতরে অ্যাক্সিডেন্ট হয়েছিল? কি অ্যাক্সিডেন্ট হয়েছিল? এসি বাস্ট হয়ে? তখন তুই কি ডিউটি করতি ওখানে? ব্যাংক? আচ্ছা আচ্ছা, ব্যাংকে চাকরি করতি তুই? ওটা কোন ব্যাংক বাবা? ইউকো ব্যাংক। কোন ব্রাঞ্চ বাবা? कोलकाता একটা बाबा, इसको दिखाओ तो यूको बैंक का कौन ब्रांच था, कौन ब्रांच था बाबा? सब कुछ लिखा हुआ दिखाओ, शैतान को सब कुछ दिखाओ बाबा। कौन ब्रांच था यूको बैंक का? कोलकाता का कहाँ पर था बाबा? হ্যাঁ কি রে, কোন ব্যাংক ছিল বাবা? তো কোথায় বাড়ি ছিল তোর? বেলঘরিয়া। ইয়ে মরেছিলি, তোর কাজকর্ম হয়েছিল ঠিকঠাক বাবা? না হয়নি কাজকর্ম। কেউ করেনি, কেউ করেনি। ছেলে ছিল না তোর? না। কয় মেয়ে তোর? বিয়ে করেনি। দুই মেয়ে। দুই মেয়ের কেউ কাজ করেনি? এটা ক নম্বর মেয়ে যে যার শরীরে আছিস তুই? প্রথম মেয়ে। আচ্ছা, মানে বড় মেয়ে। আচ্ছা, যখন মরেছিলি কত বয়স ছিল বাবা তোর? আমার 50 বছর বয়স ছিল। আচ্ছা, তুই যে এই যে মরে গেছিস তুই, তো মরে যাওয়ার পরে তোর আত্মার শান্তি হয়নি? মেয়েকে কি সেদিনই ধরে নিয়েছিস না তারপরে ধরেছিস? যেদিন মরেছিস সেদিনই ধরেছিস? না। তাহলে কতদিন বাদে ধরেছিস? পরে। কতদিন পরে? কি কি কষ্ট দিচ্ছিস মেয়েকে তুই? এই যে তুই মেয়ের সঙ্গে আছিস, কি কি করেছিস মেয়ের? এই যে মেয়ের যে মাথা গরম হয়, ঝগড়াঝাটি হয়, ওর বর বাজে দিকে চলে যাচ্ছে, এগুলো কি তুই করাচ্ছিস? মিথ্যা কথা বলবি না, সব তুই করাচ্ছিস? আরে বাবু, তুই তো ভালো ছিলি। তোর বল কি বলছিস? মাথা গরম তুই করাস? তোর বউ বেঁচে আছে এখনো? হ্যাঁ। আচ্ছা, বেলঘরিয়াতে কি রাস্তার নাম কি যেখানে বাড়ি ছিল তোর? নবীনপল্লী। কি পল্লী? নবীনপল্লী। কি রে, চিনিস নবীনপল্লী? ঠিক বলছে প্রেত? তোর শ্বশুর কথা বলছে এখন, কিছু বলতে চাস শ্বশুরকে?
শোন, তোর কিছু বলতে চাইলে এখানে আয়, জামাই এদিকে আয়। জল খেয়ে বেরিয়ে যা, শরীর ছেড়ে, মেয়েকে ছেড়ে দে। এদিকে আয়, উঠে আয়। জল দিয়ে এই জল দিয়ে একটা বাটি রেডি করে। একটা বাটি দে তো, ওখান থেকে একটা বাটি নিয়ে এসে দে, ওই যে দেখ বাটি রয়েছে। তুই জল কিছু বলতে পাসনি চাস? তুই? কারোর হাতে জল খেয়েছি। তুই যখন এসিটা বাস্ট করলো তখন তোকে হসপিটালে ভর্তি করায়নি না, কেন? কেউ ছিল না। কেউ ছিল না? না। ব্যাংকে আর কেউ ডিউটি দিচ্ছিল না? নাইট ডিউটি। ও নাইট ডিউটি। কি তুই কি সিকিউরিটি গার্ডের কাজ করতি? হ্যাঁ। ও আচ্ছা। কিরে তোর শ্বশুর সিকিউরিটি গার্ডে কাজ করছো, ঠিক বলছে? হ্যাঁ। খাইয়ে দিবি, মুক্তি নিয়ে জামাইকে কিছু বলতে চাস? কোন সালে মরেছিলি বাবা তুই? 6 সালে। 2006 সালে। অনেক দিন হয়ে গেছে, তোর মুক্তি হয়ে যাবে। তুই মুক্তি চাস? হ্যাঁ। পুনর্জন্ম হয়ে যাবে তো। যা, বাবা তোকে নিতে আসবে, বাবার সঙ্গে চলে আস, ওপর দিয়ে আয়, উঠে আয়। হা কর, জামাই তোকে জল খাওয়াবে, জল খেয়ে মুক্তি নে নতুন। নে হা কর, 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 জামাই জল দিচ্ছে তোকে। হাকর, এই হাকর, নে হা কর, হা কর, হা কর, জলটা ধরে হাকর, হা কর। খেয়ে নেবে। নে, জামাই তোকে জল দিচ্ছে, খেয়ে মুক্তি লাভ কর। যা, শিবলোক চলে যা বাবার সঙ্গে। বাবা বলে না তোকে নিতে এসছে, যা, এই বাবার সব সঙ্গে ফেলে চলে যা। বেরিয়ে যা। কিছু বলতে চাস জামাইকে? হ্যাঁ, পুরোটা দিয়ে দে। খেয়ে নে, যা, তুই ভালো। কিছু বলতে চাস জামাইকে যাওয়ার আগে? না, বলবি না? যা, সব জামাই ভালো তো তোর? ভালো। ভালো, ठीक है जा। बाबा इसको गले पे फांस लगाओ, पिच को तरफ खींचो, गले पे फांस लगाओ, इसको मोक्षधाम भेजो बाबा। गले पे फांस लगाओ, पिच को तरफ खींच लो, पूरा खींचो, पूरा काटो, जल्दी काटो बाबा, पूरा काटो, काट लो, पूरा खींच लो बाबा। जो भी बैठा हुआ था बाबा, उसको पूरा खींचो, जल्दी काटो बाबा। सातों चक्र को बैलेंस करो बाबा। जय बालाजी बाबा, जय बागेश्वर बाबा, जय सन्यासी बाबा, जय बाबा बजरंगबली, हर हर महादेव, जय शिव शंभु, शिव शंभु, शिव शंभु, जय बाबा तत्सत। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय भोलेनाथ, हर हर महादेव, हर हर महादेव, जय शिव शंभु, शिव शंभु। बाबा उनको गले पे फांस लगाओ, पिच का तरफ खींचो, गले पे फांस लगाओ, पिच का तरफ खींचो बाबा। गले पे फांस लगाओ, जो बैठा हुआ है तेरे सामने उसको गले पे फांस लगाओ, पिच का तरफ खींचो। जय भोलेनाथ, हर हर महादेव, हर हर महादेव, जय शिव शंभु, शिव शंभु, शिव शंभु, शिव शंभु, जय बालाजी बाबा, जय बागेश्वर बाबा, जय सन्यासी बाबा, जय बाबा बजरंगबली, हर हर महादेव, जय माँ, जय माँ, जय माँ मनसा।